अमानित्वमदम्भित्वम् अहिंसाक्षान्तिरार्जवम् आचार्योपासनं शौचम् स्थैर्यमात्मविनिग्रहः अमानित्वम अमानित्वम निमेले आघात नित्व म पूर्ति ಅಮಾನಿತ್ವಮ ದಂಭಿತ್ವ ದಮತೆ ಭೀ ಮೇಲೆ ಆಘಾತ ದಂಭಿತ್ವ ಅಮಾನಿತ್ವಮ ಅಹಿಂಸಾ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ನಾಸಿಕಾ ನಾಸಿಕಾಮುವ ರೀತಿ ಇಲ್ಲಿ ಅಹಿಂಸಾ ಕ್ಷಾಂತಿರಾರ್ಜವಂ ಇಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ಅಂತ ಇಲ್ಲ ಏನಿದೆ ಗಮನಿಸಬೇಕು ಕ್ಷಾಂತಿ ಕ್ಷತ್ರಿಯ ದೋಕ್ಷ ಆಕಾರದೊಂದಿಗೆ ದೀರ್ಘ ಅಹಿಂ ಸಾಕ್ಷಾಂತಿರಾರ್ಜವಂ ಆಚಾರ್ಯೋಪಾಸನಂ ಶಬ್ದದಲ್ಲಿ ಮೊದಲನೇ ನಾಲ್ಕು ಅಕ್ಷರ ದೀರ್ಘ ಆಚಾರ್ಯೋಪಾಸನಂ ಶೌಚಂ ಸ್ಥೈರ್ಯ स्थैर्यमात्म विनिग्रहः निमेले आघात ह नन्तर विसर्गद उच्चारणे ह हिनिग्रहः नोडोण पूर्ति श्लोक मूलगीतया प्रकार अमानित्वमदम्भित्वमहिसाक्षान्तिरार्जवम् आचार्योपासनं शौचं स्थैर्यमात्मविनिग्रहः इन्द्रियार्थेषु वैराग्यम् अनहङ्कार एव च जन्ममृत्युजराव्याधि ദുഃഖ ദോഷനുദർശനം ഇന്ദ്രിയാർത്ഥേഷു ഇന്ദ്രിയാർത്ഥേഷു ഇഷ മൂർധന ഷ ഊക്കാരതീ ഹ്രസ്വ ഇന്ദ്രിയാർത്ഥേഷു വൈരാഗ്യം വൈരാഗ്യ അർധ പൂർത്തിയ സേരി സംയുക്ത അക്ഷര വൈരാ अनहङ्कार एव च अनहङ्कार आ मेले आघात एव च कोने च ह्रस्व मन चरण नोडोण जन्म मृत्युजराव्याधि जन्म मृत्यु जन्म मेले आघात मृत्यु मृमेले आघात जरा व्याधि रा दीर्घि नन्तर आघात चरणदने धी महाप्राण ह्रस्व जन्म मृत्यु जराव्याधि दुःख दोषानु दर्शनं दुःख दोषानु ದರ್ಶನಂ ತುಂಬಾ ಸರಳವಾದ ಚರಣ ಎಲ್ಲಿಯೂ ಆಘಾತ ಇಲ್ಲ ದೀರ್ಘಗಳ ಕಡೆ ಗಮನ ಕೊಡಬೇಕು ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ ಇಂದ್ರಿಯಾರ್ಥೇಶು ವೈರಾಗ್ಯ ಮನಹಂಕಾರ ಜನ್ಮ ಮೃತ್ಯುಜರಾವ್ಯಾಧಿದು दोषानुदर्शनम् असक्तिरन भिष्वङ्गः पुत्रदारगृहादिषु नित्यम् च समचित्तत्वम् इष्टानिष्टोपपत्तिषु असक्तिरन असक्ति ಮೇಲೆ ಆಘಾತ ಅಸಕ್ತಿರನ ಭಿಷ್ವಂಗಫ್ ಭಿಷ್ವಂಗಫ್ ಭಿ ನಂತರ ಅರ್ಧ ಮೂರ್ಧನ್ಯ ಶ ಪೂರ್ತಿ ವ ಅಕ್ಷರ ಭಿಶ್ವಂಗ್ ಭಿಷ್ವ ಆದ ನಂತರ ಕವರ್ಗ ಅನುನಾಸಿಕ ಮತ್ತೆ ಗ ಸೇರಿ ಅಕ್ಷರ ಮುಂದಿನ ವಿಸರ್ಗದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಅರ್ಧ ಫ ರೀತಿ ಈ ಚರಣದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಅಕ್ಷರಗಳು ರಸ್ವ ಇವೆ ಅಸಕ್ ष्वङ्गफ असक्तिरनभिष्वङ्गफ् पुत्रदार गृहादिषु पुत्र पुले आघात पुत्रदार दा दीर्घ रस्व गृहादिषु कोनेगेषु रस्व पुत्रदार गृहादिषु ನಿತ್ಯ ನೀ ಮೇಲೆ ಆಘಾತ ನಿತ್ಯಂಚ ಸಮಚಿತ್ತಿತ್ತಿತ್ತಷ್ಟ ಈ ಮೇಲೆ ಆಘಾತ ನಿಷ್ಟೋ ನಿಮೇಲೆ ಆಘಾತ ಪ ಪ ಪಷು ಎರಡು ಪೂರ್ಣ ಪ ಇದೆ ಒಂದಾದ ನಂತರ ಇನ್ನೊಂದು इष्टानिष्टोपपपत्तिषु नोडोणा पूर्तिश्लोका मूलगीतया प्रकारम् असक्तिरनभिष्वङ्गः पुत्रदारगृहादिषु नित्यञ्च समचित्तत्वमिष्टानिष्टोपपत्तिषु